देखा पहला बार हम ट्राई करे थलियो कि लाइव कैसे आवल जा है यूट्यूब पर, तो हम लाइव आ गलियो है। अगर जेकरा जेकरा जुड़े लगी हवा तो जुड़े लाइव में। बाकी हमरा अभी कुछ यूट्यूब के बारे में उतना नॉलेज ना हवा, तो अभी हम ट्राई करके देख रहे हो कि कैसे यूट्यूब पर लाइव आवल जा है। तो आवा जल्दी जल्दी लाइव में। आवा